देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। जय जोहार, मैं हौं सना अउ आप मन देखत हव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। अउ अब बेरा होगे हे अब तक के बड़का समाचार के, त आवा देखी बड़का समाचार। आधा रात के कांग्रेस करिस उम्मीदवार के सातवां सूची जारी। प्रदेश के चार सीट म करे गइस टिकट पर नाव तय। रायपुर ले प्रमोद दुबे त बिलासपुर ले अटल श्रीवास्तव ल देहे गए हे लोकसभा बर टिकट। बलरामपुर जिला जेल म कैदी फांसी लगा के करिस आत्महत्या। घटना के बाद दू जेल प्रहरी ल करे गइस निलंबित। लोकसभा चुनाव बर आयोग रखे हे कड़ा नजर। राजनैतिक दल अउ अभ्यर्थी मन द्वारा नगद राशि, शराब, कपड़ा, बर्तन, खेल सामान देहे अउ पंगत जइसे कार्यक्रम करे म विजिलियन ऐप ले रखे जात हे नजर। लोकसभा के मौसम म जनता कांग्रेस ला लगत हे झटका ऊपर झटका। प्रदेश महामंत्री के संग आधा दर्जन ले जादा कार्यकर्ता पार्टी छोड़ के गइन बाहिर। पत्रकार मन से बात करत हुए कहिस रमन सिंह, मोर राजनांदगांव ले चुनाव लड़ना नइ लड़ना पार्टी करही तय। सांसद मन के टिकट काटे ले नाराजगी तो फिर हे, बगावत नइ हे। सांसद रमेश बैस थाम सकत हे कांग्रेस के हाथ। रायपुर लोकसभा के मिल सकत हे जिम्मेदारी। मुख्यमंत्री भूपेश ले मेल मुलाकात के बाद लेहे जा सकत हे फैसला। राजधानी के घर होए अगजनी मामला म पुलिस करिस खुलासा। घर के आगू बीड़ी पिए ले मना करे के बाद बदला के भावना ले लगा देहे गए रहिस घर म आगी। परिवार के पांच लोगन हो गे हे मौत।